जाव। भीमसेन महाराज थोकन आराम कर ले, जय श्री कृष्णा। सुतिस का भीमसेन सुति दिस, बोलो वृंदावन बिहारी लाल। जय। दुर्योधन कथे, देख तो, दुशासन, देख तो, असर करिस ना? हाँ, पक्का करे हे। थोड़ा पता कर तो, मर गे धुन जियत हे। दुशासन ह लटपट, लटपट, लटपट करत करत गिस, डर के मारे, अउ नाक कर टिकइस। त सांस ह जब मुंह ल बंद कर रहे त चलथे नहीं, त ओकर सांस नइ चलत रहय गा भीमसेन के। दुशासन कथे, भैया भीम, क्या है? सांसा नहीं चल रहा है। क्या? हाँ, हमारा शत्रु मारा गया। मर गया हमारा शत्रु, मर गया भीमसेन। हमारे सीने को कांटे की तरह चुभने वाला भीम मारा गया। दुशासन, अब उस चारों भाई कौरवों को मैं गाजर मूली की तरह तोड़ मरोड़ कर फेंक दूंगा। दुर्योधन नाम है मेरा। ले जा करके गंगा में फेंक दो। सब्बो झन भाई मन उंडावत, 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 उंडावत लेके गंगा में ढकेल दिस, गंगा में ढकेल दिस। लेकिन भीमसेन मरा नहीं है। जाको राखे साइयां, मार सके ना कोय, और बाल न बांका कर सके जो जग बैरी हो। बाल न बांका कर सके जो जग बैरी होए। जाको राखे साइयां, मार सके ना कोय, बाल न बांका कर सके जो जग बैरी हो। बाल न बांका कर सके जो जग बैरी होए। बाल न बांका कर सके जो जग बैरी हो। बाल न बांका कर सके जो जग बैरी होए। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार श्यामा जू, बलिहार रामा जू। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार श्यामा जू, बलिहार बालाजी। हो तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार रामा जू, बलिहार श्यामा जू। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार बालाजी, बलिहार श्यामा जी। बलिहार श्यामा जू, बलिहार रामा जू। बलिहार श्यामा जू, बलिहार रामा जू। तेरी मंद मंद मुस्कनिया, तेरी मंद मंद मुस्कनिया, बलिहार रामा जू, बलिहार रामा जू। ओ तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार श्यामा जी, बलिहार रामा जी, बलिहार रामा जी, बलिहार श्यामा जी, बलिहार रामा जी, बलिहार श्यामा जी। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। राधा मैया कथे कन्हैया जी, राधा रानी देखे पगला मन ला, अपने भाई ल मार डारिस। भगवान कन्हैया कथे, "Don't worry, don't worry Radha, be happy।" का बी हैप्पी? बिचारा ल मार के फेंक दिस तरिया में, नदिया में। अरे ते पी हे पी करत हस। सच में भीमसेन को कोई नहीं मार सकता। क्यों? वो साक्षात शिव जी का अवतार है, शिव जी का रुद्र अवतार है। भगवान शंकर तो समुद्र से निकला, कालकूट जहर को पान कर गए। ये तो छोटा मोटा डेमोक्रान मुसवा पाउडर है, इसको तो भीमसेन ऐसे ही पचा लेगा। तो प्रभु, ये नदी में क्यों डाला? कथे, इसका भी एक कथा है कि भीमसेन महाराज नदिया म बोहावत, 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 बोहावत कहाँ पहुंच गे दाई ददा हो? नागलोक पहुंच गे। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की। नागलोक। अउ नागलोक में भगवान शंकर जी के मंदिर रहय। काकर मंदिर रहय? भगवान शंकर जी के मंदिर। उही शंकर जी के मंदिर में जाके खड़ा हो गे। कोन? भीमसेन। अउ नागलोक में कोन राज करत रहय दाई हो? एक राजा रहिस जेकर नाम रहिस हे नागलोक के राजा हे ना, तुमन कइसे बक खा गेव नागलोक के अंदर? माने तुमन धरती लोक हवे, अइसे कहत हंव। कई ठन लोक हे। नागलोक में एक राजा राज करत रहिस, जेकर नाम रहिस विजय पाल। नाग मन के राजा। विजय पाल। अउ ओकर घरवाली के नाम भूरी नागिन। का नागिन? भूरी नागिन। अउ ओकर एक झन बेटा रहिस, जेकर नाम रहिस चुक चुक नाग। का नाम? चुक चुक नाग। अउ ओकर एक झन बेटी रहिस, तेकर का नाम रहिस वो? बोलो, बोलो, तुमन कैसेट में सुनत रथो। वो नागराज के ओकर एक झन बेटी रहिस, तेकर का नाम रहिस हे? अहिरमती। का नाम? दिव्य सुंदरी, अजी दिव्य सुंदरी, नाग राजा के बेटी, नाग राजा के बेटी, नाग राजा के बेटी। दिव्य सुंदरी, परम सुंदरी, दिव्य सुंदरी, परम सुंदरी, नाग राजा के बेटी, नाग राजा के बेटी, नाग राजा के बेटी, नाग राजा के बेटी। आज कर लो हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर लो हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। कहीं निकल न जाए, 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 कहीं निकल न जाए। तेरे, तेरे बॉडी से प्राण रे, तेरे बॉडी से प्राण रे, ओ तेरे बॉडी से प्राण रे, तेरे बॉडी से प्राण रे। आज कर लो हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर लो हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए। तेरे, तेरे, तेरे बॉडी से प्राण रे, ओ तेरे बॉडी से प्राण रे, ओ तेरे बॉडी से प्राण रे, तेरे बॉडी से प्राण रे। बोलो यज्ञ नारायण भगवान। जय। त राजा के बेटी, जेकर नाम अहिरमती रहिस, परम भक्तिन दाई, परम भक्तिन, भगवान शंकर जी के रोज पूजा करे बर जाय। अउ ओकर ददा घलो भक्त रहय, ओकर दाई घलो भक्तिन। अब नाग देवता मन शंकरे भगवान के भक्त ताय का गा? कइसे? हाँ हूँ, कुछ तो बोलो। नाग देवता काकर भगत हे? हाँ। भगवान शंकर अपन पूरा शरीर में सजाए नहीं नाग देवता, सजाए नहीं। एक दिन एक झन भगत ह पूछिस, "कस प्रभु, ये नाग मन ला काबर पहिरत हस?" शंकर जी कथे, देखो, ये संसार में जेला कोई निभाय ना, तेला मैं भाथों रे। जेला कोई निभाय, तेला मैं भाथों। कथे, सही बात हे। भूत प्रेत ला कोन भाथे, ले बता। भूत प्रेत ला कोनो भाथे? मान लो जा इही करे का झन निकल जही ता, सब भाग जहू एकर। बैगा गुनिया ल बलाओ रे, भूत ला भगाओ। त सब भूत प्रेत मन शंकर जी कर चल दिस। ए हो भोला, राख लेन हमन ला। शंकर जी कथे, welcome, welcome, welcome. काबर? तुंहर असन सगा ल कोन नी राखही गा? न तुमन ला चद्दर लागे, कथरी लागे, खाए के लागे, पिए के लागे, सुते के लागे, बसे के लागे, कुछ नी लागे। रहि जाव, सब भूत प्रेत मन भगवान कर रहि गे। उही दिन ले शंकर भगवान के नाव धरा गे भूतनाथ। बाकी सब भूत प्रेत मन शंकर जी ल खोजत जावत हे। कइसे? भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा, भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। आजा, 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 आजा। आजा, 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 आजा। जय हो भूतवा। भूतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। बम भोले। हर हर। आजा भोला। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। ये भूतवा, भूतवा, भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर हो, कहाँ लुकाए जल्दी आजा। आजा, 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 आजा। हर हर महादेव। हर महादेव। सब भूत मन चल दिस। शंकर जी का सकला गे। उही दिन ले शंकर भगवान के नाव धरा गे भूतनाथ। हाँ? नानमुन खतरनाक देवता हे। भूत प्रेत ल संग में राख ले। उंकर मन के ल सुनिस तहान। इंकर मन के मीटिंग होगे। काकर? सब सांप मन के। इंकरो मन के मीटिंग हे नोंगरगांव में। कथे, कइसे सकला हो रे? सांप मन के राजा दूधनांग, कइसे सकला हो, काबर सकेले हो? कथे, का करन बबा, कहूं कर निकल जथन, देव भदा भद, देव भदा भद, देव भदा भद। दू टेन पे जमाथे, पेरा म झवा देथे, लिमऊ म गड़िया देथे। हमर मन के कोई सुनइया च नइ हे गा, कइसे करन? एक काम करो, शंकर भगवान के पास चलो। सब सांप मन भगवान कर चल दिस, शंकर जी करा। ए ददा, ए भोलेनाथ, तोर हाथ पांव जोरत हन ददा, हमला शरण में राख ले भोला। शंकर भगवान कथे, don't worry रे, कम इन, welcome. सब सांप ला अपन धरी शरीर में सजा लिस, यह देह में, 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 गोड़ में, सब जगह। अतकी मोट मोट, अतकी मोट मोट, अतकी बड़ बड़ बांचे रहा। हमन कइसे करन ददा? चुप रह रे, तुमन ला तोर दाई पहिनही। माता पार्वती कथे, हव, काबर मोर बर तो ऐंठी ले नइ सकस, मोर बर करधन तो ले नइ सकस, गोड़ बर पैजनिया तो ले नइ सकस, त पहिन लेथों। अउ सही बात हे, माता पार्वती आज तक के भगवान शंकर जी से कोई मांग नइ करे, कोई मांग नइ करे। हाँ। खिनवा नइ मांगव मैं हा, ऐंठी नइ मांगव मैं हा, मीठ बोली ला तैं हा दे दे गणेश के बाबू, मीठ बोली ला तैं हा दे दे। अब आजकल के मन हा घर वाला के प्राण ला खा दिही, ईमान से बतात हंव, घर वाला के प्राण ला खा दिही। मोर बर ले दे ना राजा, रुनझुन पैरी, सोन के नथली, अउ लाली लुगरा। हमला गायच बर नइ आय त कइसे कर डारबो कथे। जे मन ला आथे ते मन गाथे। त मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथली। चलत हे नहीं आजकल। अउ का कहत हे, बड़ कंजूस हस मोर मयारू। अच्छा, काबर कामेच बुता बर बिहाये हस। ता भारी जबरदस्त जमा हे नी। मोर बर ले दे ना राजा। हाँ, भले ओकर प्राण छूट जाय, फेर लेच। बोलो यज्ञ नारायण भगवान की। हाँ, आजकल अइसने स्थिति हे। हाँ, हे कि नहीं हे? घर में नून भले मत रहय, लेकिन फोनवा में बैलेंसवा जरूरी हे। हव, घर में नून भले मत रहय, लेकिन फोनवा में बैलेंसवा, हाँ, जरूरी हे। हाँ, थोड़ा टावर कम पड़ही तो छत में चढ़ही। ईमान से बता, टावर कम पड़ही तो छत में चढ़ही। आजकल कई झन टूरा मन छत ले गिर के मरे हे, वो फोनवा के चक्कर में। हाँ। हमर गांव के पासवा में एक गांव हे, वहां वो टूरा चढ़ा था फोनवा में। हाँ। आ, ऊ, आई, चेत नहीं हे, वो छत ले गिर गे, दूनों गोड़ पट ले टूट गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की। इसलिए तनिक सावधान रहना, वो फोनवा में ज्यादा व्यस्त ना रहने का। हव। तो भगवान शंकर जी महाराज सब सांप ला अपन शरीर में सजा लिस, यह देह में, यह देह में, यह देह में, यह देह में। आखिरी में एक ठन असोढ़िया सांप अउ आगे, महूं ल पहिन लेते भोला, महूं ल पहिन लेते दादा। शंकर जी कथे, तोला कते कर पहिनों? कथे, तोरे एक जगह ठेलहा हे। कते कर हा? तोर कनिहा हा। पार्वती कथे, वेरी गुड आइडिया। काबर? तोर टाबेल अलकरहा हे, तोर टाबेल अलकरहा हे, बघवा खानी टाबेल, ना वो लपेटत बने, ना वो गुरमेटत बने, ना वो खोंचत बने। सोझे अइसे लपेट दे हस, हैं? वो अकड़े हे अइसे, हव, एक अकन घाम परथे त जादा अकड़ देथे, एक अकन पानी गिरथे नहीं त नरम हो खाल्हे डहन खसक देथे। हैं? बेल्ट बरोबर पहिन ले। शंकर जी कथे, वेरी गुड आइडिया। टप ले भगवान शंकर जी धरिस, अब बेल्ट बरोबर लपेट लिस। हाँ, अब जोरदार कसइस पार्वती, जोरदार कसा हे बेल्ट में। काबर एमा किलिप हे ना, बटन हे ना, रबड़ हे ना, नाड़ा। ये बेल्ट जोरदार काम करही। अब देखो, उही दिन के बात हे, विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता आगे गा गड़ूर में, गर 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 गर। शंकर भगवान के दर्शन करे बर। सांप धरे हो? सही। ये झुमका वाला सांप धरइया हे। हाँ, वो देखो ना थोड़ा झुमका वाला ला। लगथे ना? पक्का? सांप धरे हन कहाथे भई, ये मन हमला का पता धरे हे कि के का। अच्छा, जोरदार ताली बजाओ, सांप दिखाथे। ताली थोड़ा जोरदार हो। नहीं, पक्का? हाँ। हाँ, अच्छा, जोर से ताली हो, ताली थोड़ा जोर से। हाँ, कते डहान ढीलना हे, उही डहान ढीलबो। ये, ए, जय शंकर, ये। चाइना मॉडल हे भांची। हाँ। कई झन मन झझक गे रिहिस हे। हाँ। एक जगह निकालेंव नहीं, त एक झन डोकरी रहय, ते हा छोकरी ऊपर चढ़ गे रहय। ईमान से बता, डोकरी रहय ते छोकरी ऊपर, उई, उई, उई। खतरनाक। लटपट वो डोकरी के सांस आइस। मैं केहेंव, आज के बाद खतरनाक हे रे, थोड़ा नी देखाना हे कि। फेर एमन कहाथे, देखा, देखा, ये ले। बोलो शंकर भगवान की। ले, अउ खींचबे? नहीं, ये खींच दे। जल्दी खींच ना। होगे कि नहीं कहाथा? बोल शंकर भगवान की। जोरदार हे बेचारा वीडियो वाला। हाँ, गिज ले करत देखथे तहन फट ले फोटो खींचथे। हाँ, ये भी जरूरी है, फोटवा जरूरी है ना। आजकल सब फोटवा खिंचाने के चक्कर में मर रहे हैं। हाँ, मंत्री के साथ वो ड्राइवर भी आता है तो फोटवा के चक्कर में रहता है, हमरा भी फोटवा खिंच जाए। बोलो शंकर भगवान की। हाँ। तो बड़ा जोरदार बात हे। वो सांप ला भगवान शंकर जी धरे रहय गा, कनिहा म लपेटे रहय। विष्णु भगवान गरुड़ में आइस, अब गरुड़ गर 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 करके शंकर भगवान कर उतरिस। अब विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता हा गरुड़ ले उतरिस, गरुड़ ले। ता गरुड़ अउ सांप के कटकट्टा दुश्मनी। जब गरुड़ रथे नहीं, त सांप ला देखथे त क्रोध के मारे दौड़थे, सांप ला चकाचक चकाचक काट देथे। गरुड़ गुरेर के देखत रहय कनिहा के सांप ला। कनिहा म सांप लपटा रहय तेला, अउ गरुड़ रहय ते गुरेर के देखत रहय। आज ना छोड़ूंगा तुझे दम दमादम, आज ना छोड़ूंगा तुझे दम दमादम। अउ जब गरुड़ गुरेर के देखिस, सांप के चालू होगे ददा, धक धक करने लगा। खसफिस खसफिस चालू। विष्णु भगवान कथे, अलकरहा हो जाही। गुच के रह, सगा सोदर आहे। बोलो शंकर भगवान की। हाँ, इतना खतरनाक देवता हे दादा। माता लक्ष्मी कथे, प्रभु, ये दिक दिशाएं ही आपका अंबर है, ये दिक दिशाएं ही आपका अंबर है, इसलिए आज से आपका नाम दिगंबर है। ताली बजाओ तो। विष्णु भगवान कथे, सही बात आय प्रभु। एक ठन महूं नाव धर देथों, का नाव? ये सांप मन ला पहिरे हस नहीं, जोरदार दिखत हस। हाँ, ये सांप वाले बाबा। ताली बजाओ जोरदार। ये सांप वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये सांप वाले बाबा, ये सांप वाले बाबा, ये सांप वाले बाबा। ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा। ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। तोर जटा मा, तोर जटा मा, तोर जटा मा गंगा के धार आ गे, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, जय हो। ए नाग वाले बाबा गा, ए सांप वाले बाबा। तोर जटा म गंगा बोहाए, कनिहा म बघवा के छाला, जटा म गंगा बोहाए। तोर जटा म गंगा बोहाए, तोर जटा म गंगा बोहाए, कनिहा म बघवा के छाला गा, जटा म गंगा बोहाए। गांजा पिए तैं तोला तोला, गांजा पिए तैं चोला चोला, गांजा पिए तैं तोला तोला, गांजा पिए तैं चोला चोला। दर्शन दे दे मोला, ए सांप वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, जय हो। ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए सांप वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए सांप वाले बाबा। बोले महाकाल भगवान की। जय। सांप वाले बाबा, भूतनाथ, अवधूत, दिगंबर, शंकर भगवान जइसे जइसे लीला करे हे, तइसे तइसे ओकर नाव धरा हे। तब भगवान शंकर जी के भक्त हे नागलोक, पूरा नागलोक, नागलोक के राजा भगवान शिव जी के भक्त हे। त ददा भगत हे, दाई भक्तिन हे, त ओकर लइका मन घलो भक्त भक्तिन हो जाथे। होथे कि नहीं? जइसे जइसे दाई ददा तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइपा। ददा भक्त हे त बेटा मन घलो भक्त हो जाथे। ददा कलाकार हे त बेटा मन घलो कलाकार। ददा नगरिहा हे त ओकर बेटा मन घलो नगरिहा। ददा सीसी वाला हे त बेटा घलो सीसी वाला। ईमान से बता, जइसे ददा रथे तइसे बेटा मन घलो रथे। रथे कि नहीं रहा? ये मंच में मोर बेटा घलो बइठे हे, ये मंच में मोर बेटा घलो बइठे हे। अच्छा, चिन्ह के बताओ, मोर गुड्डू कोन हरे? मोर बेटा बताही तोला 1 रुपया इनाम। अच्छा, कम हो गे? त बताही तेला 1000 इनाम। वाह, कोन दिही कथे? समिति वाला मन दिही। अच्छा, चलो बताओ, हमर गुड्डू कोन हरे? मोर बेटा। थोड़ा जोर से बोलो। अच्छा, अइसे अइसे करत हे ये हा। अच्छा, अइसे अइसे वाला, दद्दन अकड़ वाला हा। भैया मन बताओ गा जोरदार। अच्छा, ये आर्गन बजाते हे। अच्छा, भैया मन आर्गन बजाते हे कहाथे।